अरे बकरीद मुबारक हो भाईजान, बकरीद मुबारक हो भाईजान। और सुनाओ जनाब, सब खैरियत है ना? जी जी जनाब, सब खैरियत। तो छोटे नवाब आप अपना बताइए, सब खैरियत है ना? हाँ जनाब, सब तो खैरियत है, लेकिन बकरीद सूखे साखे मनाल जाए। अरे भाईजान काहे सूखे साखे मनी, 2-4 गो बकरा आई और सब साथ मिलकर मनावल जाई। अरे जनाब तो लेट कौन चीज के बा, चलो चल के बकरा खरीदल जाई। अच्छा लेट काहे कर ले बारा जनाब, चला चल के खरीदल जाई। हाँ ठीक बा, सुन हम दोनों जाता नहीं हो चौक पर, आ तू दोनों जा होने, आ बकरा खरीद के आई हो चौक पर। ठीक बा ना, चलो चलो। ए बकरी खासी बेचे वाला है। ओए अनहर बकरी, लांगर बकरी, बहिर बकरी। बकरा बकरी निकाला हो भाईजान, कहे किया गइल बा अशरफ मुसलमान। ओहो अशरफ मुसलमान, यहाँ हमार बकरी बेचे वाला बा। का बकरी बेचे के बा? हाँ, कहाँ बा तोहर बकरी? आई का सामने हाथी लौका था। अच्छा ये बा तोहर बकरी। हाँ तो बकरी तो ठीक है बा, लेकिन तनका गाड़ धरता। तो झरबे नु करी, रातू के 4-5 किलो रसगुल्ला जे खा ले रहे। अच्छा तोर बकरी रसगुल्ला खा लेलस? हाँ, आ एक बात बोली भाई, तोहरा रसगुल्ला खाला कितना दिन हो गया? भल तो दिवाली में रसगुल्ला खैला ही रही। अच्छा दिवाली में के खैले बारा? ए तो सीधे सीधे कहो ना कि 1 साल के खैले बानी। अच्छा वो सब छोड़ा भाई, और दाम कितना भाई बकरा के? तो ज्यादा कहाँ बा, 20,000। ए का बात करत है, 20,000 में तो ऐसा ऐसा 4 गो बकरी है। ए मियाँ तो 4 गो नु आई, एगो नानू आई। देखा भाई मजाक बहुत हो गई, कितना लेबा से बतावा हमरा। अच्छा वो सब छोड़ा, कितना देबा? हाँ तो ऐसे तो 5,000 दे देती, लेकिन क्या करी, बकरी के गारो झरता, तो 4,000 दे दे। ठीक बा, तो लावा पैसा, जा खोल के ले जा। अशरफ ए निकालो हो बकरा बकरी पारा पारी। पारा पारी किनल बानी। जा बकरा बकरी। अरे बकरी बाला, ऐ सुन है ने, यावा बकरी। अच्छा बकरी बारू का बतानी। अच्छा ये बा बकरी। हाँ, अच्छा कितना दाम बा? देखो मोर मोलाई ना करब, 10,000। ए मर्दे काहे मजाक करत तारा, बकरी किनल बानी, कोनो हाथी ना। सुना ना मियाँ, हाथी दूधो ना देला, हमार बकरी दूधो देला। अरे बाप रे बाप, हम तो जानतो न रहली कि तोहर बकरी दूधो देता। हाँ तो आप जान गईला ना। ए मर्दे का मजाक कइले बारा, देहू मिला के ले ले, वो हिला के। हाथी हिला के रे। हाँ मतलब कि पैसा। ओ, चल निकाल 7,000। बकरी खोल। ये ले पूरा बा 7,000। ए मर्दे, चरौनी क्या दियो? ए मर्दे चरौनी का ले भाई, एगो चुस्ता भेजा देब घरे। चल का सलीम, कहाँ बा बकरा? चौराहा पर बांधने वाली भाईजान। और सलीम चौराहा पर से खोल के घरे वाला खूंटा में जाकर के बांध दा। अच्छा ठीक बा भाईजान, चला तानी। ठीक बा जा। चला तो अशरफ, बड़े मियाँ से बात करके आवता नहीं। ठीक बा चलो। बकरीद मुबारक हो बड़े मियाँ। आप सबको भी बकरीद मुबारक हो। तो का बड़े मियाँ, बकरीद का क्या प्लान है? अरे का कही मियाँ, हमकी बकरीद मनावे तो दुबई के प्लान रहे, लेकिन का करी, बीजे नहीं खेला गल। का बात करता रे मियाँ, सब बकरीद मनावे अपना भारत में, आ बता तू दुबई जाइबो। ठीक है कहता रे मियाँ। ठीक बा, चले एगो उस्मान चाचा जान बा, ओकरा से मिल के आवतानी। और चला ठीक बा, ठीक बा। भाई देखा मुनीचा बैठल बा, चला बात कल जाई। ठीक बा चलो। अच्छा चाचा, बकरीद मुबारक हो। आप सबको भी बकरीद मुबारक हो। और का उस्मान चा, सब खरीद बा ना? अरे मियाँ सब खैरियत है, अपन बताओ। अरे चाचा जान, आपके तो पते बा कि बकरीद आ गइल। हाँ वो तो मालूम बा। एको गो रुपया नहीं खे, कुछ रुपया दे देती तो बकरीद मना लेती। अरे मियाँ तो चिंता काहे करता ना, अभी उस्मान जिंदा बा। बाकी बतावा तोहनी के चाहिए कितना? 10,000। अइला 10,000। अच्छा अल्लाह के नाम पर धूमधाम से बकरीद मनाइए। ठीक बा चाचा जान। ठीक बा चाचा। ठीक बा जा। अच्छा ठीक बा, एक बार अपना अपना घर से घूम के आओ। हाँ। बाकी हम फोन करके बताइब कहाँ मिले के बा। ठीक बा जा। ठीक बा।
अबूजान अबूजान रउआ के त पते बा कि बकरीद बा। वो तो हमरा पते बा। अब बाकी ये बताओ कि हमरा कुर्ता के जेबी में से 10,000 रुपया के लेलस? 10,000? ये तो हम का जानी, ले ले होई कोई। देख ले अशरफ, ई चोरी चपाटी ठीक ना बा, ई सब वाला के खिलाफ बा। प्यार से कहता नहीं दे दे। ए अबूजान का प्यार से कही, हम ले ले रहब तब न देब। अरे उ छोटनमा ले ले होई। का रे छोटन माँ, 10,000 रुपया तू ले लेखा? ए अबूजान रउआ सठिया गइल बानी का? का रे हम सठिया गइल बानी? हमर 10,000 हमरा कुर्ता में से के लेलस? ए का कही अबू, भइये तो 10,000 के बकरी किनलक। का रे ते तो कहले कि हम ना ले ले सर। ए त का हो गई, बकरीद बा 10,000 ले लेनी त का हो गई। अभी तो निकल गाड़ तक बकरीद निकल। अरु का साला तो निकल गाड़ तक बकरीद निकल।